राजा लहंगा में छुटका हमारा पहुंच गइल बा। भौजी तहार झटिया जगल बा का हो कि ऐसे कहतारू मतलब ना सुनता नहीं भाई लोग। ए भौजी के बात सुन कर नु हमरा इहे लागता कि भौजी के झटिया नु सब जर गइल बा। का हाल बा भाई, आज हम फिर से बात करेगा तनी भोजपुरी गाना के बारे में। तो जैसे कहते हैं भाई लोग वीडियो नु जैसे अगर लास्ट देखा में वीडियो में बहुत ही मजा आई। तो वीडियो बना के एक ही मकसद बा आप सभी को हंसे और हंसाने के लिए, ना किसी को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लाना रोशन करू आज के बकचोदी स्टार्ट कर जाओ। ये सखी सैया के माले से टोकबा। अच्छा तहरा भातार के माल स्टॉक बा। तो ए भौजी तहा तो बहुत तरह खुशी मिलत होई। तो काम ना कर, जब माल स्टॉक होइए गल बानू तो हाथे से 3-4 खेप हिला दे कि माल बनू सब गिर जाओ। समझ रहे हो? चप्पा चप्पा सखी सैया के माले से टोकबा। ए भौजी तब बोला हम क्या करी हो, तहरा भातार के माल स्टॉक बा तो आके हम पी ली का, मतलब हाथे से हिला दी का कि तहरा भातार के माल गिर जाओ। तहरा बहनी के गाड़ी में गुडू रंगीला का लंड पे लो, मतलब ना सुनता नहीं भाई लोग। ये बार बार कहतिया कि हमरा सैया के माल स्टॉक बा। तो ए भौजी कद हिला लेवेला तो मादर चोद उसको जाके बोलना, मुझे क्या बोल रहा है? सैया जी के लाला कहता सखी रे धनक गइल बा। अच्छा हमरा राजा जी के लंड धन गइल बा, ये तरह का नाम बना, मतलब ना सुनता नहीं भाई लोग। भौजी कैसे कहतिया कि हम राजा जी के लाम का तार धन गइल बा। तो ए भौजी तारा भातार के लाम का तार कहाँ से आन? ओके तार ना कहल जाला, ओके लंड कहल जाला। अगर तारा पता नहीं खे नु एबे खोल के देख लिया तो छू के इतना करंट मारे नु कि हक देबू। सच में अरे दादा ही रे दादा। ए भौजी तहरा भातार के लाम का तार कैसे धमक गइल बा हो? ना हमरा के बताओ कैसे धमक गइल बा। तहर मजबूरी देख के नु अब हमारा लागत है तार कोनो ना पेली। एगो ना काम ना करेगो तू गधे के ना पोस ले, अब वैसे पेलोइए काहे कि तारा भातार के लंड नु धना गइल बा। ए मादर अपना काम कर रहा। म्यूजिक रुको पिया ओइसे ना छुई दोनों धके अपना हाथे से। तो लंड छुअस तहरा बहनी के गाड़ी में सकल बलमा के लंड पेलो, मतलब ना सुनता नहीं भाई लोग। भौजी कैसे कहतिया जन छुई हाथे से। ए भौजी तो लंड से छुअस कि सब मालवा वही पर गिर जाई। सच में अरे दादा ही रे दादा। ओइसे ना छुई दोनों धके अपना हाथे से। कैमरा में भौजी नु ऐसे ना मानी रे, तो मैं लंडे छू आ सब मालवा गिरा के नु वही पर हिला दे कि दूध के साथे नु वो पी ली। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? देहिया से राजा जी हटल रही। देहिया से हटल रही। ए भौजी काहे कहतारू हो? तारा मारवावे के ठोकवावे के मन नहीं का? अगर नहीं नु तो भैया बारन पटक के नु बजरई ठोकी हन। खेलनी ऐसन खेला बहुते गड़ गइल बा। का गड़ गइल बा? ए भौजी सोच कहा ना कि कस के पेल देला बस फाट गइल बा वैसे नु अब हम ना दे हम तो तू लंड छुपा के कहतारू। संभव मेरी छाती पे अपना साइन करके मादर चोद लिख दो। ए राजा लहंगा में छुटका हमारा पहुंच गइल बा। का कहलू भौजी कहाँ छुटका पड़ल बा? एगला नु तनी फिर से कह, हमरा नु नाच ना दिले का। लहंगा में छुटका हमारा पहुंच गइल बा। बाहर तहरा बहनी के गाड़ी में सकल बोलमे का लंड पेलू बा। तहरा लहंगा में छुटका पड़ गल बा। ए भौजी तहरा लहंगा के भीतर का भइल बा हो? जौन झाटवा बा तौन जड़ गल बा का कि तू कहतारू छुटका पड़ गल बा? तारा बात सुन के हमरा इहे लागता। सच में अरे दादा ही रे दादा।